भैया जी के नाम से गइलू। इतना सुने हो। आहो भई। हाँ हाँ बिचारी। सुधीर आगू बढ़ो। भैया जी। हाँ। आहा हा, माता कमला आय तहन सोहदर के ब्रह्मण के रूप धारण तब तक ये संतुष्टि दे दै छियै माता, चूंकि बहन बहुत पगली के भेष में दुर्बल के दशा में छै माता। आ दुलरी गे देखिए गने, आजू दीना देबहु ने गे दुलारिया, भैया जी के नाम। आ बिचारी, हाँ भैया। ई भरावा बिचारी, ई भरावा बेचारी। हाँ भैया। तोर भैया के नाम से नटुआ दियाल सिंह। आगे मांगे ए भैया, यह नाम छी हमर भैया के। बेचारी। हाँ भैया। तोर भैया के 12 बरस तहन बीत गेल बेचारी। आगे मैं सही बात कहे छो भैया। आय 12 बरस से भाठी राज बंगाल में। हाँ भैया। हिरिया गिरिया मोहनी बंगाली गुरमन के साथ में अपन जीवन बर्बाद कर लेलकै बेचारी। आगे मैं के भाई ओ भैया। हाँ हाँ बेचारी। सबसे पहले ई बतावा भैया, हमार भैया ई दुनिया में जिंदा छे कि मर गेले भैया? बेचारी। हाँ भैया। तोर भैया जिंदा छ बेचारी। भैया, ई बतावा जे हमार भैया भाठी राज बंगाल में कना रहै छै, कना खाय छै, कना पिए छै भैया, ई बतावा। आहा हा बेचारी। हाँ भैया। आय 12 बरस भेड़ा बना के गाला में मोटे मोटे रासा डाल के बेचारी। हाँ भैया। रात के तो मनुष्य बना के महल में आराम करवावे छे बेचारी। अच्छा। और भेड़ा बना के दिन में बहियार में ठग छे, मोटे मोटे गाला में रासा डाल के आ दुबड़ी खर खिलावे छे बेचारी। आगे मैं गे मैं की कहलो, हमरा भैया के दिन रात के मनुष्य बना दे छै? हाँ हाँ बेचारी। दिन में मोटे मोटे रस्सा हमरा भैया के गला में डाल के बहियार में ठोक दे छै? भेड़ा बना के, हाँ हाँ बेचारी, बड़ा बड़ा कष्ट काट के तहन तोर भैया भाठी राज बंगाल में छ बेचारी। आगे मैं गे मां, अति कष्ट में हमर भैया रहे छै गे मां। ए हो भैया, भैया कहे छै कि आज भैया हमरा सामना में उ रानी बैठको की भैया राजा। बेचारी, तहन तोरा दरवाजा पे मार नहीं खेब तहन तखन चले छी। हाय रे बा, एकटा पैर तऽ टूटलो छै, दूसरो के तहन तोरा लागल हो की? भैया, किया खिसिया के भागे छो भैया? और मार भोकी। ए भैया, हम तोरा किया मारब? तू हमर की बिगाड़? हाय रे बा, तहन तोरा दरवाजा पर मार नहीं खेब बेचारी, तहन जा रहा दारू का तोरते जना जना करै छी। भैया, एते नहीं खिसियाबे भैया, हम तोरा किया? अरे हाय रे बाप, एक बात तहन कहियो बेचारी। हाँ भैया। बंगाली तऽ बंगाल में ने छै? हाँ भैया, बंगाल में छे। आ किया ई आगे मैं गे मैं भैया, इतना टा बात के लिए रोक लग गेल तोरा? हाय रे बाप, था कदल के भैया। घर आइए। भैया, हम तो वो रानी के कह रे भैया, बैठ खाओ की का कर हमरा सामने सब बैठ के। आब तहन तोरा दरवाजा पर नहीं मार खेब। हाय रे बाप, केहन पागल छै हो। बंगाली बंगाल में न छै। हाँ भैया। हमरा सिर पर छै। आगे मागे माइयो भैया। हाय रे बाप, केहन जे पकड़ के बाल के दल के उखाड़ियो। आगे माइयो भैया, ये तोरा हम नहीं कह रही कुछो भैया, हमरा तो खींच के मारे। कल हमरा सपना में रहते तू बेट को की के झूठा। तीन डेग, तीन डेग, तीन डेग अलग तहन भए जा बेचारी। तीन डेग तहन अलग भए जा बेचारी, तकर बाद तहन तोर भैया के नाम से तहन पतरा दिख दै छै बेचारी। तोर भैया हफ्ता रोज में तहन आबि जेतऽ बेचारी। आगे मैं गई हूँ भैया, कंटा लिख जा करके देखो ना। और नजदीक जाके देखिए तहन की। हाँ भैया। हफ्ता रोज के मतलब नहीं समझ लो बेचारी। नहीं भैया, नहीं समझ। सातों दिन में आबि सकैया, छओ दिन में आबि सकैया, पांचों दिन में, चारो दिन में, दुइयो दिन में, तीनो दिन में, एको दिन में आबियो गेल तऽ आबियो गेल, आबियो आबि सकै छै तहन बेचारी। हाँ हाँ आगे बेचारी। मैं गई हूँ भैया। हाँ। आज कल भैया आबियो गेल भैया, हमार हृदय बहुत जुड़े। अभियो आबि सकैया बेचारी, आबियो गेल बेचारी तखन। आगे मैं आइयो आबि सकै छै। हाँ हाँ बेचारी। भैया। हाँ। ठीक छै भैया, अगर कहलो तऽ हृदय तऽ जुड़े। ठीके छै बेचारी, जल्दी सिना दह चूड़ा भोजन कराओ तहन दोसर दरवाजा पर तहन चलना ये बेचारी। आब की करिए, ई ब्राह्मण पे छड़ा के कहलिए जे अगर पतरा देख देबो तोरा भरि पेट दही चूड़ा भोजन करे। मरकालो जे बेचारी हमरा भैया के नाम से तहन पातरा देख दे भैया तोरा दह चूड़ा भोजन करे। भैया। हाँ। भैया, हम तोरा झूठे से कहलिए दही चूड़ा तऽ भोजन ठीके करे। छै बेचारी, एतऽ से कोल्हापट्टी मुरलीगंज तक हल्ला करने जेबा कि फल्ला बाबू के दरवाजा पर गेलो तहन भोज। एकटा पैर तऽ टूटले से दोसरो के तोड़े में लागि गेलै तहन। भैया। हाँ। भैया, गोर लागे छियै भैया, ई बात नहीं कहियो। जाने छो हमर चाचा जी बहुत जानकारी छै, अगर केओ जान जेते जे भीमल के दरवाजा पर से ब्राह्मण भूखले जाय छै तऽ नहीं चाचा जी के बोलल देते नहीं हमरा। ओ तोर चाचा जी बहुत जानकारी छै बेचारी। हाँ भैया। इम्हर आबऽ बेचारी। एक बात तहन कह बेचारी। हाँ भैया। तो जानकारी छै तऽ की कहबै, हल्ला तऽ करने ने जेबै, एतऽ से लए के मलौधा तक करने जेबै हल्ला गोरपार भैया तक। भैया, ई बात नहीं कहियो। तब की कहबै? अगर पुछतन क्यों रास्ता में, हाँ, तऽ कहिए कि भीमल के दरवाजा पर से तखन पुष्ट भोजन करके जाय। मर जाइ छै भुखले गबै खा गेलियै, केहन पागल छै हो। भैया, यार बोल जा भैया। एहो भाई, एक बात तहन कहै छियौ, एते से चलि जेबै मुखिया जी के यहाँ आ कहबै कि जे खा के लिए तऽ खाय ले देता हो भाई? ए भैया, आइ बोल जा ने भैया, दोसर दिना भैया प्याज जोड़ के खिएब। मर जाइ छियै भुखले गबै खा गेलियै ये। हाँ भैया। अरे बाप बेचारी, मजबूरी तऽ तहन सबके समझना चाही तखन बेचारी। भैया, आइ बोल जा भैया। कहिए पड़ते तहन। हाँ भैया। ठीक छै बेचारी, तहन भोजन करलहुं बेचारी। आगे मैं भैया, कनिटा जोर से बोलो ना, साफ बैठल छै दुआर पर। पुष्टांग हो गेल। ए भैया ब्राह्मण, रुको भैया रुको, कनिटा दही ला ले भैया। इच्छा पूर्ण भऽ गेल बेचारी, तह तह भऽ गेल। भैया, ए कनिटा चूड़ा ले ले भैया, एक मुट्ठी चीनी ले ले भैया। हाँ, देवी, आई ब्राह्मण बेचारा की बात पर दिल में विश्वास भेल माता, लेकिन रास्ता के देखे छी। हाँ गे, कतहु न देखियै गे। भैया पीसो हो। हाँ बहन भगवंती, बहन सहोदर, आगे वही आगे नीली लेगे चू। सोदर नटुआ दयाल सिंह। भैया जी। आवन मिली आवन भगवती, आय हमरा खातिर पगली के भेष में दुर्बल के दासा में बहन। बहिनी सो। अब पील दिन करन आगे बही इनिया। देखने सुरातिया गई भैया ते सहो अदराती। देखबे सहो अदरी। आओ भई। बहन भागवती, आ तोर भैया भैया जी। आओ तोहर कराना। हाँ हाँ बहन भगवती, बहन सहोदर, आगे बही इनिया। एक बात पान में माता पिता मारलऊ। अब दुर्बल बानलऊ सहो आवन सोदर। आय 12 बरस से भाठी राज बंगाल में बड़ा बड़ा कष्ट काट के रह लिया बहन। आय भेड़ा बन के दुबड़ी खर खा खा के रह लिए बहन। भैया, आय कौन दुख विपत्ति पड़ गल बहन? भैया तू आबि गेलू भैया। हाँ हाँ बहन। भैया यार ई गाँव समाज में नहीं रहबे भैया, चल दुनू भाई बहन दूसर गाँव में रहबे, लेकिन इस समाज में नहीं रहबे भैया, नहीं रहबे, चल नहीं रहबे। बहन सहोदर, हाँ भैया। आय 12 बरस के बाद ई भाठी राज बंगाल से राज भरोरा लिए बहन। एहि खातिर ई उखली समाट और सादा साड़ी किया पहनने छ बहन? कौन दुख विपत्ति पड़ गेला बहन? भैया, किया दुर्बल के दासा में छ बहन? भैया, हाजी दरवाजा पर जितना सौर समाज के बैसल देखे छो, कुछ के कुछ पुत्र बना के उस सादा साड़ी पहना के तोरा नाम से मुख में आग दियावे खातिर बैठल छो। आ बहन भागवंती, अब हम आबने के लिए बहन। भैया चले आवे, को मन नहीं रहबे भैया। कुछ के कुछ पुत्र में आग देने माना हमरा मुख में आग दे के संस्कार कर दे। भैया कालिया ने भैया चला। आगे सहो ओ दरी काफी ले जाना इस बारम एला कऊ। अब दुनिया सान सारा में बही। भैया, अपन सोदर। भैया सब बात के छोड़ दो भैया। इज्जतिक समाज अपना दरवाजा पर बैसल छे बहन। हाँ भैया। सब हमर कठियारी बराती जे के वास्ते। हाँ। आ सोदर। चलो भैया। आ यदि चाचा जी के छोड़ के जाए छो बहन, सर समाज बाजे ले नहीं देते बहन। चूंकि आए 12 बरस पर एलिए भाठी राज बंगाल से चाचा जी के बुलावा, आ पिता के बदला अपन पिता चाचा जी छिए बहन। भैया केन बात बोले तो। आ देखिए चाचा जी हमरा पहचानिए कि नहीं बहन। चाचा जी की मुलाकात तू क्या कहे, दोनों भाई बहन एहि राज में नहीं रहबे, दोसर राज चले जेबे बहन। एक बेर चाचा जी के बुलावा तो सही। ठीक है भैया, अगर विश्वास तोरा ना है तो चाचा जी का बुलावे छी, लेकिन चाचा जी तोरा नहीं पहचानता। बेटे राज तैयारी रहेगा। ठीक है भैया, चाचा जी का बुलावे छिया। चाचा याब गलरी सने। चाचा जी। अजुदीन अभियान चाचा सोहदारा बेटी ना जटी का होने। चाचा याद करी हो। बेटा गराबी या की। बेटी भागवंती, खुश रहो। चाचा जी प्रणाम, चाचा जी। खुश रह बाबू, लेकिन हम तोरा पहचान लिया ने बेटा? चाचा जी। सुनला ना भैया की कल का, सुनला की कल का? बहन सुहेदर, आय वास्तविक में चाचा जी हमरा नहीं पहचान लगे। चाचा जी, आय तोर बेटा गर्वी दयाल सिंह नटुआ दयाल सिंह छे चाचा जी। आ चा चाचा जी, चाचा जी, आहो कोखिया के चाचा जी। हाँ बाबू। अरे तू दुलारा गलतिया रे बाबू। चाचा जी। चाचा ने से हो नहीं, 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 चाचा जी। आज वही के दिन मारे तू हाँ बाबू, ये चौथा परिवार चाचा जी। हाँ बाबू। आज तू हमरा नहीं पहचान लो चाचा जी। आज सभा के बीच में बहन सहोदर। हाँ भैया। आज चाचा जी इस सभा के बीच में दोनों भाई बहन के ऊपर बहुत बड़ा पाप चढ़ा रहल छे बहन। आइ गलती मान रहल छे बहन। आइ पिता के बदला अपन पिता छे बहन। एक बचपन से पोस पाल के बड़ा केलकै बहन। सही कहै छै भैया। एक बचपन में माता पिता मर के स्वर्गवास चल गए बहन। पिता के बदला अपन पिता चाचा जी छे बहन। आ यदि चाचा जी के छोड़ के एहि राज से दोसर राज चल जाइ छियै, ई समाज बाजै ले नहि देतै बहन। कते बिना माय बाप के बेटा बेटी अबंड भए गेलै, परदेश में रह के परदेसी बुद्धि सीख गेलै। एहि खातिर बहन चाचा जी के छोड़ के नहि जेबै बहन। ठीक छै भैया। चूंकि चाचा जी आ एमे हमर गलती छे बहन, जे 12 बरस से भाठी राज बंगाल में रहलिए, हिरिया जिरिया मोहनी बंगाली गुरमन के साथ में 12 बरस जकरा बीत जा छे बहन, ओकरा नाम से सही में कुश के कुशपुत्र बना के मुख में आगि देल जाइ छै, संस्कार करल जाइ छै बहन। एहि खातिर चलो अच्छा साड़ी पहरिया बहन। तब तक मैं सर समाज चाचा से मुलाकात कऽ के हम आबि रहल छियै बहन। ठीक छै भैया। तब तक मैं सुर समाज से भीख मुलाकात करके आब, तब तक मैं जाइ छी अपना हाथ से 56 प्रकार के भोजन बनेबे भैया। आज दोनों भाई बहन एक थाली में बैठ के खेबे भैया। आ, सहोदर आगे सहोदरी बचपन उमर के गई आदत हुआ आरल बिसरल शोक बही। एक बचपन में सुन, जब तक तू हमरा संग साथ में भोजन नहीं करे रे बहन, तब तक तोरा दिल में संतुष्टि नहीं। ठीक छे बहन, अवश्य चल खाना लगा के रखियो। आए दोनों भाई बहन चाचा जी मिल के एक संग साथ में आ दुलारी गे आदिए गईनी आज दीना जलबे के बहिनिया पानियो न सारा गईने। आज वही के दिन आहा, माता कमला एक बचपन से पूजा बहन सहोदर आज 12 बरस से राज भरोड़ा में तोरा पूजा के लिए खुशी दिल में सहोदर। आजू दीन दिहान भैया हो सोहदारा, हमरो यसीका आ दुलारी के खुशी मान रे, आजू दीन देलियौ ने गे सहोदरी, तोहरो यशीष। चाचा जी। हाँ बाबू। चाचा जी, ई जतिक समाज से बैसल चाचा जी, हाँ। सब हमारे कठियारी नहीं बराती जे के वास्ते रही हाँ चाचा। बाबू, ई जते समाज अपना दरवाजा पर देखे छो सब तोर कठियारी जाए के वास्ते अनी भोज खाए के वास्ते। चाचा जी, अब हम आबने के लिए चाचा जी। हाँ बाबू। कुछ के कुछ पुत्र मांग देने माना हमरा मुख में संस्कार नहीं कर नहीं बाबू, एना नहीं बाजा बेटा, अब तू आबि ने गेल हो, आब हम समाज से मिल लेबै, फरिया लेबै समाज से। चाचा जी। हाँ। इन कोनो जग सोचो चाचा जी, ताकि अपना दरवाजा पर से समाज लौट कर नहीं जीते चाचा जी। की कहलो? कोनो एहन जग सोचियो हाँ हाँ जे ई चाचा जी। समाज अपना दरवाजा आ पर यदि समाज अपना दरवाजा पर से लौट कर चल जाता चाचा जी। हाँ। चाचा जी, आई चाचा आवे नाम होने आवे ताऊ भांगा नाना चाचा हो बीमालिया राजा भादहुरा के ने। चाचा जी। हाँ बाबू। चाचा जी। हाँ बाबू, बोलो। बहुत बड़ा नाम उल्लंघन है तो चाचा जी। सुनो बाबू, ऐ चौथा पन उम्र में है हम, कौन एहन जग सोचियो जे ई समाज अपना दरवाजा पर से नहीं जाए? एना करो, अरे आप तू आबि ने गेल हो, तू अपने से सोचो जे कौन एहन जग करबो जे ई चाचा जी। समाज अपना दरवाजा पर से नहीं जाए। हमारे सोचब काम करता चाचा जी। हाँ हो किया।